Bismillahirrahmanirrahim. This is error detection lecture 2. असां पहिरें लेक्चर में इंट्रोडक्शन पढ़ियो हुयोसीं त कीअं असां सेंटेंसिस खे सही करे सघूं था या उन्हनि में अगरि के एरर्स हुजनि त उन्हनि खे कीअं डिटेक्ट करे आइडेंटिफाई करे सघूं था ऐं उहो असांजो पहिरियों लेक्चर हुयो जेको इंट्रोडक्टरी लेक्चर हुयो जंहिं मां तव्हांखे इहो ट्रिक्स कुझु ॿुधायूं हुयूं ऐं कुझु मेन पॉइंट्स ॿुधायूं हुयूं त कीअं असां कहिड़नि कहिड़नि टॉपिक्स खे असां जेको आहे ज़हन में रखणु घुरिजे जॾहिं असां कंहिं बि सेंटेंस मां एरर ॻोल्हणु वञूं पिया त हिन लेक्चर में ही लेक्चर 2 आहे ऐं हिन में असां कुझु सेंटेंसिस जी प्रैक्टिस कंदासीं त उन्हनि में एरर्स कहिड़ी जॻह ते आहिनि ऐं उन्हनि खे असां कीअं आइडेंटिफाई करे सघूं था सो अगरि तव्हां लेक्चर 1 नाहे ॾिठो त यू मस्ट वॉच ऐं जॾहिं तव्हां उनखे ॾिसंदव त उन खां पोइ तव्हांखे हीउ लेक्चर वधीक सम्झ में ईंदो सो उनजी लिंक बि तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिलियल आहे सो यू कैन वॉच एंड लेट्स स्टार्ट आवर टुडेस लेक्चर So first sentence hai, the boy which is sitting under the tree is my cousin. And in a sentence में error pronoun जे use में आहे and pronoun आहे relative pronoun. हिते boy जेको आहे उहो as a person use थियल आहे and persons जे लाइ असां who use कंदा आहियूं which use न कंदा आहियूं. So the boy who is sitting under the tree is my cousin. हिते हू इस्तेमालु थींदो विच इस्तेमालु न थींदो एरर जेका आहे उहा बी में आहे ॾिसो असांखे हिते ज़हन में रखिणो आहे त जॾहिं असांजो सब्जेक्ट हिते बॉय आहे त बॉय सां असां उहो जेको हुनखे रिलेट कंदो उहो प्रोनाउन कहिड़ो यूज़ कंदासीं रिलेटिव प्रोनाउन में असां जेकॾहिं हिते का ऑब्जेक्ट या ॿी का शइ हुजे हा त विच यूज़ पिया करे सघूं पर पर्सन्स जे लाइ असां विच यूज़ न आहियूं कंदा हू यूज़ कंदा आहियूं नेक्स्ट सेंटेंस आहे मेनी चिल्ड्रेन इज़ प्लेइंग आउटसाइड असां सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट में पढ़ियो हुयो त अगरि असांजो सब्जेक्ट सिंगुलर आहे त वर्ब सिंगुलर पर जेकॾहिं सब्जेक्ट प्लूरल आहे त वर्ब बि प्लूरल इस्तेमालु थींदो सो मेनी चिल्ड्रेन इहो प्लूरल वर्ब आहे प्लूरल सब्जेक्ट आहे जॾहिं असांजो हीउ सब्जेक्ट प्लूरल हूंदो त वर्ब बि असांजो प्लूरल ई असांखे इस्तेमालु करिणो आहे सो असां इज़ यूज़ न कंदासीं हिते आर यूज़ कंदासीं एरर ऑप्शन बी में आहे हिते आर यूज़ थींदो Many children are playing outside. All the boys have did their work. हाणे इहो ॾिसजे त टेंस कहिड़ो आहे all the boys have did their work न थींदो हिते have लॻियल आहे ऐं इहो प्रेज़ेंट परफेक्ट टेंस आहे त इन करे असां हिते done यूज़ कंदासीं all the boys have done their work. Every boy has completed their task just now. हाणे हिन में एवरी यूज़ थियल आहे ऐं एवरी डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन डिस्ट्रीब्यूटिव एडजेक्टिव तौर ते यूज़ थियल आहे त डिस्ट्रीब्यूटिव एडजेक्टिव जॾहिं बि यूज़ थींदो आहे त उन सां वर्ब बि सिंगुलर लॻंदो आहे जीअं हिते हैज़ लॻियल आहे ऐं उन सां जेको हीउ प्रोनाउन यूज़ थींदो या हीउ जेको एडजेक्टिव पॉज़ेसिव एडजेक्टिव यूज़ थींदो उहो बि सिंगुलर वारो यूज़ थींदो मतिलबु एवरी बॉय हैज़ कंप्लीटेड हिज़ टास्क थींदो सो एरर ऑप्शन सी में आहे हिज़ टास्क थींदो सी Not only the father but the sons are laughing loudly. हिते असां कंजक्शन जे टाइप्स में पढ़ियो आहे त नॉट ओनली सां बट आल्सो यूज़ थींदो आहे हिते सिर्फ़ु बट यूज़ थियल आहे या एरर जेका आहे हिते ऑप्शन बी में आहे ऐं हिते करेक्ट कीअं थींदो हिते थींदो बट आल्सो नॉट ओनली द फादर बट आल्सो द सन्स आर लाफिंग लाउडली ही इज़ बिज़ी विथ हिज वर्क सो ही कैन नॉट टॉक टू यू इन में एरर कहिड़ी जॻह ते आहे माई फ्रेंड इज़ एज टॉलर एज मिसिस ऑसिफ हिते एज यूज़ थियल आहे ऐं जॾहिं बि हिते असां कंपेरेटिव यूज़ कंदा आहियूं उन टाइम में जॾहिं असां ॿिनि खे कंहिं ॿिनि शयुनि खे या ॿिनि माण्हुनि खे कंपेयर कयूं पर हिते कंपेयर नथो करे हिते चए थो हीउ एतिरो ई डिघो आहे जेतिरो मिसिस आसिफ आहे मुंहिंजो दोस्त ओतिरो ई डिघो आहे त उन में असां कंपेरेटिव डिग्री न एज सां हमेशह असां पॉज़िटिव डिग्री यूज़ कंदा आहियूं सो एरर जेका आहे उहा ऑप्शन सी में आहे एंड माई फ्रेंड इज़ एज टॉल एज मिसिस आसिफ थींदो एज सां असां कंपेरेटिव यूज़ न कंदा आहियूं पॉज़िटिव डिग्री यूज़ कंदा आहियूं एडजेक्टिव जी दे आर एज सीरियस एज मी ऐं इन में हाणे ॾिसो जेकॾहिं असां वटि एज इस्तेमालु थियल आहे सेंटेंस में
त एज़ खां बाद में जेको प्रोनाउन यूज़ थींदो उनजो ऑब्जेक्टिव केस न बल्कि सब्जेक्ट यूज़ थींदो. सो दे आर एज सीरियस एज आई या एज सीरियस एज आई एम. त हिते सब्जेक्ट तौरु यूज़ कंदासीं असां हिनखे, मी यूज़ न कंदासीं. बिटवीन यू एंड ही नो बडी शुड इंटरफेयर. जॾहिं बि बिटवीन या अहिड़ी ॿी का प्रिपोजिशन यूज़ थियल हूंदी आहे त असां उन खां बाद वारो जेको प्रोनाउन यूज़ कंदा आहियूं उहो ऑब्जेक्टिव केस में यूज़ कंदा आहियूं, ऑब्जेक्ट यूज़ कंदा आहियूं. सो बिटवीन यू एंड हिम थींदो हिते. एरर ऑप्शन बी में आहे ऐं हिते सही हिनखे कीअं था करे सघूं असां, बिटवीन यू एंड हिम, नॉट ही. वन ऑफ द फ्रेंड्स शुड एडवाइज़ हिम टू टेक द एग्ज़ाम. हाणे हिन सेंटेंस में असां ॾिसूं था त शुड इस्तेमालु थियल आहे. शुड इज़ अ वर्ब एंड जॾहिं इहो हेल्पिंग वर्ब आहे त हिते असांखे मेन वर्ब यूज़ ई करिणो आहे. शुड खां पोइ असां नाउन यूज़ त नथा करे सघूं. शुड हेल्पिंग वर्ब आहे, मॉडल वर्ब आहे, मतिलबु हेल्पिंग वर्ब थियो इहो. हेल्पिंग वर्ब खां बाद में असां मेन वर्ब यूज़ कंदा आहियूं, नाउन यूज़ न कंदा आहियूं. सो एडवाइस न थींदो हिते, एडवाइज़ थींदो, ADVISE. एडवाइस is a noun and advise is a verb. So here we have to use advise. And हिते maybe तव्हां कंफ्यूजन थींदी हुजे त हिते टेक एग्ज़ाम कीअं थियो आहे. त एग्ज़ाम ते असां टेक ई यूज़ कंदा आहियूं. एग्ज़ाम जॾहिं स्टूडेंट आहे उहो एग्ज़ाम टेक कंदो आहे न, स्टूडेंट टेक्स एग्ज़ाम. सिंधी में असां वटि मीनिंग थोरी अलॻि थी वञे हिन जी. असां चवंदा आहियूं इम्तिहान ॾियणु, त माना गिव एग्ज़ाम, ईअं न थींदो, टेक एग्ज़ाम थींदो. नेक्स्ट सेंटेंस आहे ही इज़ बिज़ी विथ हिज वर्क सो ही कैन नॉट टॉक टू यू. हिन सेंटेंस में एरर ई ऑप्शन में आहे, छाकाणि त कैन नॉट मॉडल वर्ब आहे. मॉडल वर्ब कॾहिं बि सेकेंड या थर्ड फॉर्म यूज़ नाहे खणंदो. वर्ब जो फर्स्ट फॉर्म हमेशह यानी कि बेस फॉर्म यूज़ थींदो आहे. मॉडल वर्ब सां फर्स्ट फॉर्म यूज़ कंदा आहियूं. हिते असां वटि हिते कैन नॉट यूज़ थियल आहे ऐं कैन नॉट सां टॉक थींदो, टॉक कॾहिं बि न थींदो.